नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आतपळ्या आयचे खबरो। गोंयच्या काणकोण श्री मल्लिकार्जुनाची तरंगा कारवार कुळावेल्या दर्शनासाठी। काणकोणच्या श्रीस्थळाच्या मल्लिकार्जुन देवाली अनादी कालापासून चलत येयल्या पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे पौष, पुनव ते फाल्गुन षष्ठी या 2 महिन्याच्या काळात कर्नाटक भागात श्री अवतार पुरुष देवालो संचार तरंगोत्सव शुक्रवार तारीख 26 जानेवारी 2024 च्यान सुरुवात जावन देवाली तरंगा आणि गडे शिवेश्वर व्याप्तीत म्हणल्यार कारवारात आपल्या कुळावेल्या दर्शनासाठी भायर सरतले। ही तरंगा कारवारच्या पंटलबाग, मुडगेरी, अस्नोटी, नागफोंड, सदाशिवगड, बाड, मक्केरी, चेंडिया, किन्नर, बोळये, हळगा, उळगा, हणकोण, गोपशिट्टा या भागात फिर तळे घेतले। तसेच पुढे होन्नावर, मंकी, कैगा, कुंभारवाडा, जोयडा, उळवी, रामनगर मार्गान गोंय राज्यात प्रस्थान करतले। मध्ये तेज पयली काळी न्हंयच्या पलतडी सकल मक्केरी, वयल मक्केरी, किन्नर, खारगा, केरवडी या मार्गान वयतले। तसेच वेळेनुसार बैंदूर, बारखूर आणि हळदीपूर या भागात बी ही तरंगा कुळाव्याक दर्शन दितात। कर्नाटकाच्या ठराविक कुळाव्याक दर्शन दिल्यानंतर फाल्गुन महिन्याच्या सुरुवातेक काणकोणात प्रस्थान जातात असे प्रसार माध्यमांक कळला। कारवारात 75वे गणराज्योत्सव उत्साहात साजरो। कारवार 75व्या गणराज्योत्सव दिसानिमित्तान कारवारात प्रत्येक सरकारी कार्यालय, शिक्षण संस्था, संघ संस्था तसेच इतर ठराविक जाग्यार तिरंगा फडकवून हो दीस साजरो केलो। जिल्हा केंद्र कारवारात पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमी कारवार पोलीस मैदानाचे ध्वजारोहण केलं। नंतर पोलीस खाते, रान खाते, होमगार्ड, NCC, NSS, स्काउट गार्ड अशा वेगवेगळ्या 14 पंगडान शिस्तबद्ध पथसंचलन जिल्हा पालकमंत्री हेमी वीक्षण केले। या वेळार जिल्हाधिकारी आणि आमदार सतीश सैल, जिल्हा पंचायत CEO, SP आणि इतर सरकारी अधिकारी, शालेय विद्यार्थी हजर आशिल्ले। ಪರೇಡ್ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ, ಗೃಹರಕ್ಷಕ ದಳ, NCC, ಸ್ಕೌಟ್ಸ್ ವಿಕಸರಿದ್ದಾರೆ। ಮುಂದಿರುವುದು ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸ್ ತುಕಡಿ ಕಾರವಾರ ಉಪವಿಭಾಗದ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಸಂಪನ್ನಗೊಳಿಸುತ್ತ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ತಂಡದ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ನಡೆಸಲು ಮುಂದೆ ಸಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ। ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯು ಮುಕ್ತಾಯದ ಹಂತದಲ್ಲಿದ್ದು ಇದೀಗ ಗೃಹರಕ್ಷಕ ದಳ ಕೇಂದ್ರೀಯ ಘಟಕದಿಂದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸಚಿವರು ಸಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ। ಸೇಂಟ್ ಮೈಕಲ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಕಾರವಾರ ತಂಡದ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಸನ್ಮಾನ ಉಪಸಂಘಟನೆ ಕರ್ನಾಟಕ NCC ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜು
ಯೋಜನ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ನಡೆಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ತಂಡಗಳ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸಿದಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಇದೀಗ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಆಗಮಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸಮಾಜ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಶ್ರೇಷ್ಠ ಬಲಿದಾನವನ್ನು ಹೊಂದಿದ ದೇಶ ನಮ್ಮದು. ಗಣರಾಜ್ಯದ ಐತಿಹ್ಯದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಾಧಿಸುತ್ತಿರುವ ರಾಷ್ಟ್ರ ನಮ್ಮದು. ತನ್ನ ಪ್ರಜೆಗಳ ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನ್ಯಾಯಯುತ ಅವಕಾಶಗಳನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿ ಮುನ್ನಡೆಯಲು ಅನುವು ಮಾಡಿಕೊಟ್ಟ ಜನರಿದೆ. ಗೌರವಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಮುನ್ನಡೆಯುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ತಂಡದಲ್ಲಿ ಕಾರವಾರ ಶಹರ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಮುಂದಾಳತೆಯಲ್ಲಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಮುಂದೆ ಸಾಗಿ ಮುಂದಾಳತೆಯಲ್ಲಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ತಂಡವು ಜನರು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತದೆ. ರಾಘವೇಂದ್ರ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ತಂದಿಸುತ್ತಾ ಮುಂದೆ ನಿಜಗಳನ್ನು ನಡೆಸಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ತಂಡ 29ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇದರ ಮುಂದಾಳತೆಯಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಮುಂದೆ ಸಾಗಿದ್ದಾರೆ. ಸರ್ಕಾರಿ ಕಲಾ ಮತ್ತು ವಿಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಕುಮಾರ್ ಪ್ರಸಂಗಿ ಆಚಾರ್ಯ ಮುಂದಾಳತೆಯಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಬರುತ್ತಿರುವಂತಹ ತಂಡ अस्नोटी निवृत्त सैनिकांन आयोजित केल्ल्या 75व्या गणराज्योत्सवाचो ध्वजारोहण खास आमंत्रित सोयरे श्री मनोज बाडकर रिटायर्ड IGP कोस्ट गार्ड नेवल बेस हेमी केलो. या वेळार तेमी अस्नोटी गांवच्या बालपणाचे आपले नाते सांगून याद करून दिवन विद्यार्थ्यां आणि तरुणांक खास देश सेवेत वयचे आवाहन केले. देश सेवेची बालमनात आसक्ती उरल्यार तेमकां ते असाध्यशें कांयच ना अशें तेमी या वेळार सांगले आणि तेजे खातीर आवश्यक ज्ञान दिवची खास व्यवस्था आपूण करूंक तयार आसा अशें तेमी भरोसो दिलो. या वेळार श्री बाडकर हेमकां शाल आनी श्रीफळ दिवन निवृत्त सैनिका तर्फेन सत्कार केलो. स्थानिक राष्ट्रपती पद विजेते श्री अरुण कुमार साळुंके हेमी आपले उलोवप केले. शिवाजी विद्या मंदिर हायस्कूलचे मुख्याधिकारी श्री दिनेश गांवकर हेमी श्री बाडकर हेमगेल्या उतरान विद्यार्थ्याक पुष्टी मेळिल्ल्या सारखी जाली. शाळेक एक वेळा भेट दिवची तेमकां तेमी विनंती केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उल्हास नागेकर हेमी केले. या कार्यक्रमात अस्नोटीचे शिवाजी विद्या मंदिर संस्थेचे शिक्षक वृंद, विद्यार्थी, निवृत्त सैनिक, संघ संस्था, गावचे निवृत्त गण्य व्यक्ती, ज्येष्ठ आणि ग्रामस्थ हाजर आशिल्ले. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाक धाडिल्ल्या काही गणराज्योत्सव कार्यक्रमाचे किन्नर नाड कचेरीत ध्वजारोहण कार्यक्रम जालो. उपतहसीलदार श्रीधर नायक, RI SN बनवासीकर, ग्रामाधिकारी, सहाय्यक अधिकारी, अंगणवाडी कर्मचारी, समस्त नागरिक आणि ज्येष्ठ बाल हेमगेल्या हस्तान कल्पवृक्ष नाटून हो कार्यक्रम साजरो केलो अशें कळला. तशेंच चित्ताकुला, माजाळी, हणकोड, कद्रा अशा गावांत 75वो ध्वजारोहण उत्साहात साजरो जालो अशी बातमी मेळ्ळा. गोंय कोंकणी अकादमीचो कोंकणी भाषा पुरस्कार उषा उल्हास राणे हेमकां. गोवा कोंकणी अकादमीन दिवचो 2020 वर्साचो माधव मंजुनाथ शानबाग कोंकणी भाषा सेवा पुरस्कार कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगडचे अध्यक्षा श्रीमती उषा उल्हास राणे हेमकां फावो जाला. या पुरस्कारा बद्दल उषाताई हेमकां समस्त कोंकणी वासियां तर्फेन आणि कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला तर्फेन खूप खूप शुभेच्छा. भविष्यात तुमकां आणि व्हड पुरस्कार फावो जावं आणि कोंकणी आवयची सेवा तुमगेल्या हातान आनीक जास्त घडू हीच मागणी. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर.
तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।